पिप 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 हो, पिप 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 पिप। देखो संगवारी हो, हमर गांव के नान नान बछरू मन कुला ल धो सकत नहीं है, अउ नान नान स्कूटी चला के पिप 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 करत हे। अतना बड़े में हमन तो छोट डरत रहिन। चल गा ममा, कतेक झूठ बोलथस। मोर टंडी नानी ह तो बतात रहिस हे, वहाँ खटिया में सरी तेहा सुसु करत रहिस कहिके। देखत हस मोर मोटली दाई, गांव बस्ती में तो मोर इज्जत कछु नहीं हे। नानुक लइका तक ह मोर ठार बेइज्जती करत हे, का बताऊं। नहीं गा ममा, तोर इज्जत तो कछु बाचिच नहीं हे, का इज्जत ला बचाबे घलो तहीच बता। सही में रे पकलू, मोर गांव बस्ती में एको कनी इज्जत ही नहीं हे का रे? अउ गा ममा, मैं जहाँ जहाँ खेले कूदे ल जाथूँ ना, त सब टूरी मन कहिथे, "ओ भोभला कना तो कभी जिंदगी में हमन शादी नहीं करन," कहिके। बस, बस, बस रे पकलू, अतना बेइज्जती के बाद अब का बचे? जात हूँ, भात साग खाहूँ, सूत हूँ। हाँ ना ममा, जा बिंदास जा। ये गाँव ला तब छोड़ के जाहूँ दादा, मोर इज्जत के धनिया बो देथे मोर महतारी ह। ले महूँ जात हूँ गा ममा, मोला टाइम नहीं है, मोर दाई ह मोला देखत होही। तब के भाव ह पदोई ह बाढ़ गे, समय नहीं है कहाथे। चल, छोड़ मोटली दाई। कस ओ मोटली दाई, गाँव बस्ती में मोर पूरा बेइज्जती करके रखे। नान नान बछरू मन तक मोर बेइज्जती करत हे। कस रे रोगहा जरहा, मैं कहाँ जन जन सो बोए हों रे? तैं ह तो जगह जगह बोआत रहिथस, अपन खुद के बेइज्जती करत रहिथस। नहीं हो कंकालिन दाई, मोरे कना भूल चूक हो गे रहिस, जा तैं भात साग ला रांध दादा, हमला भूख लगत, हम भात साग खाबो। ए मोर बेटा ह अब्बड़ भुखा गे हे, ले लावत हों गा बेटा। का बताओं संगवारी हो, मोरे जैसे हाल ही तो तुमरो मन के शादी नहीं होही। अई लान वो मोटली भैंसी नहीं तो, अब्बड़ बेरा होगे गाँव बस्ती के मन ला खिलात हस का भात साग ला, हैं? एती भूख के मारे वहाँ मोर पेट में चूहा कूदत हे। लात रे भड़वा, अतेक मार नरियात हस। एल धर अउ खा। रोज रोज बासी, कतेक भात साग ला बचाथस अउ रात किन के मोला दे देथस। तोरे बांटा तो हरे रात किन के, वहाँ गुलछर्रा उड़ाए बर गे रे त रात किन खाए नहीं, ले खा। देख लो रे संगवारी हो, कोनो अइसने महतारी मिलही ना, तेखर ले अनाथ आश्रम में तुमन शामिल हो जाहू। मोर जइसे मत भुगत हो दादा। खात हस रे रोगहा, का खात हस? कुछु नहीं वो मोटली दाई, जा तोर बुता ल कर। मोला भात साग ला देत नहीं हस, बासीच म काम चलात हस। ले अब मैं खाहूँ, अब ते जा। रे भड़वा, जाके वहाँ मछली ल पकड़बे हैं तोर संगवारी मन साथ। वहाँ सुसकी अब्बड़ दिन होगे नी खान मछली के। नी जावो, वहाँ सांप डेरू के। अबे नी जाबे रे भड़वा, निकलौठी दूहूँ अभी। अब ये बासी अउ ये चटनी मन ला ना वो बछरू ल दे दूहूँ। भात साग ला तो खान देवो मोर माता, तहन मैं जाहूँ मोर संगवारी मन साथ। तइसने कही ना गुड्डू, एदे अइसने कहितेस त मैं काबर तोला लौठी मारहूँ कहितेंव। हाथ पैर जोड़त हों दाई, जा तोर बुता ल कर, मैं अब जात हूँ बासी खा के जाहूँ सुसकी मछली बर। जात हूँ मैं। अरे भाई पगलू, का सब्जी खाए भाई? आज कइसे लगत हे वा कुकरी साग ला खाए हे? चुप बे साले, तोर भौजी ह वा सुक्खा करेला ल बना खिलाइस हे, एको कनिक नी मिठाइस भाई, का बताओं। अब एक ठो करेला ह अतना कड़ू लागथे, का बताओं। तुहर घर का बने रहिस रे भोजकू? हमर घर ना भाई, अब्बड़ अम्मट में वा जिमी कांदा ल बना रहिस हे। बने, बने हे, मोला त अब्बड़ मिठाथे। अउ तें हा भाई कढ़ी, का साग रांधे रहिस तोर दाई हा? मैं हा आज पगलू भाई कुकरी साग खाएंव। मोर दाई हा बना रहिस, अब्बड़ मिठाइस, का बताओं। हाँ, हमर मन बर तोर दाई हा एक कटोरी साग पहुँचाए बर जांगर नी चलिस का रे? तैंच पहुँचा दे रहितेस। हमर दाई हा तो जा तो कढ़ी बेटा ल दे देबे कहिके भेजवात रहिस हे, अब हमू मन नी भेजवान जा। हमू मन खुसकिन नी देन, तब जानही कढ़ी ह। लेन बेटा, ए बार बनही त तुंहर घर एक कढ़ैया साग ला पहुँचा दूहूँ, हैं? ले चल, ठीक हे त। एकदम मोर मोटली दाई ह ना, मोर बुता ल बना देथे, का बताऊँ रे, परेशान हो गे हूँ। अरे भोभला भाई, कइसे अतेक परेशान दिखत हस यार? अई डोकरी दाई ह आज तोला भात साग दे दिस का? मोर मोटली दाई ह तो दिन रात बासी साग ला अउ चटनी ल देत रहिथे, हैं? भात साग तो दे नी सके, ओखर आगी लगे हे ओखर जांगर में। का बताऊँ भाई, मोर दुख ला बताऊँ, पूरा जिंदगी मोर ह दुश्वार हो जाही। तुमन बताओ। तो नहीं भाई, हमन तो भात साग के देखा के दे टहले टुहला लाए हन। चलो ना भाई, वो वहाँ जाली मारे ल जाबो, मछली पकड़बो, वहाँ मोर महतारी ह बखान डरत हे सुबे ले। हाँ भाई, ते ठीक हे, चलो चलथन, शुभ काम में देरी का हे। चलो बड़े बड़े मछली ल मारबो, एक पौवा दारू अउ चखना के साथ बन जाही। उड़ुंग उड़ुंग डोकरी दाई कुला में फोटका होय। चलो भाई, चलो चलथन। त संगवारी हो, हमन ह तरिया आए हन घुघरू मछली पकड़े बर। कोन कोन ला खाना, कमेंट में जरूर बताहू। सब झन घर 1-1 किलो भेजवाबो। अब मोरो बर मामा, एक भाजी साले पकड़ू कहाँ ले आगे? अरे भाई बंधु हुआ, जाली वाली लाओ, जल्दी जल्दी पकड़ के जाबो, अब्बड़ घाम ह मातत हे। अरे वो दे पकड़ू भाई, वो दे, वो दे मछली आ गई, जल्दी लावा, जल्दी लावा। अरे चिंता मत कर, ये दे लावत हन, ये दे। अरे भोजकू, मछली निकाल, चल जल्दी जल्दी। अरे पकड़ू, अब मैं थक गई हूँ, अब मैं नहीं जाऊँ, अब काली पकड़बो, अब बहुत हो गई है, अतना मछली हमर मन बर हो जाही, दारू चखना बर। चलो अब घर। बोल दुहू मामा, अरे पकड़ू, चलो अब घर। चलो। हाँ?